शांततेत पियो। गडबड मत करो, गचप गचप पियो। जमी हसरी ती, गगन झुमरो तो, आंधळो देख लंगडो चालरो तो, वांजडीन पाना फुटो मुको बोलरो तो, जंगलेरो मोर जंगलेम नाचरो तो, जना जलमेन आयो भीमारो नंदन, मारे गुरुन आनंद वेगो तो, मारे गुरुन आनंद वेगो तो। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, जेठालाल महाराज की, गुरुवर सुभाष महाराज की। तोन हाक मारू भरोसण माओ। तोन बलाऊ विराटण माओ। पैदा करताणी दुनिया वताई रे। ए जलमेवाळी माओ, ए आले गजरा ओ। हाओ, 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 परमपिता आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज, अहिंसावादी जेठालाल महाराज। ये समाजेम वेताणी चलगी सद्गुणी सती सामका याडी दानशूर बामणलाल महाराज, महान तपस्वी रामरावजी बापू, ये महाराष्ट्रेरो हितकारी हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, भिंडी यातेर नायक कारभारी सरपंच पटल्या पुढारी लहान थोर मित्र मंडळ, दुरे दुरेती आहे मार कविजन मंडळ, माता भेन और भाईयो, सेर चरणेम नतमस्तक होते हुए नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। कार्यक्रमेर निमित्त सेनच मालम छ की कार्तिक स्वामी भंडारेर निमित्तेती आज सेवालाल महाराजेर भोग भंडारो वेगो। आज आपण सेवेन आनंदेती खादे अन 15 मिनिट फक्त आनंदेती भजन सांभळो, कलकल मत करो। 15 मिनिटे आनंदेती भजन सांभळो। सेवा भाया, ये चालू हिशोब दुर्गाबाई दाऊ राठोड इंदूर सामुती 51 रुपया आये छ, धन्यवाद। सेवा भाया भाटार ऊपर भजन बोलन ग्यो। सेवा भाया एक प्रकारे भाटार ऊपर भजन न बोलो वेतो, तो तम हान आज एक मंडपेम दसाय वाळणारा। सेवा भायार घणो मोटो उपकार छ रे। जतेस ताणी चांद सूर्या छ वतेस ताणी वरो नाम अमर रेवाळ छ। कारण की आज ऊ पट्ठा एक बंजारा समाजेम जन्मेन न आव, तो तम हमार दशा देखे जाय वाळणार। करताणी थोडक्यार माई वेळ छ, 15 मिनिटेर वेळ छ। दी शब्देम सेवा भायान बलातो यो कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। करन भजन कच। सेवान बलाऊ, जेता भायान बलाऊ। सेवान बलाऊ, जेता भायान बलाऊ, राम रायान बलाऊ, मोदी वाळेन बलाऊ, तारे नामेरो वाजा वजाऊ रे। निर्गुण छी रे भाया तू निराकार, भीमा घर लिदो रे अवतार। हैदराबादेम पचायो जेर, गोरूरो कीदो रे उद्धार। तारे नामेरी खंजेरी घोराऊ रे। छी रे पालनहार। ए हा, बोल भाई बोल। गावडी प लदणी लादो, कीदो रे व्यापार। आहा। गुरी राजारी अडगी नाव, लंगायो वोन पार। अरे भाई वाह। तारे नामेरो वाजा वजाऊं रे। हो, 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 अशा प्रकारे ते सेवाभायान हाक मारतो हुयो नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ मेरे सज्जनो। सेवाभाया एक एक वात केन गयो जको से वात घडगी। सेवाभाया क्यो, सतयुगेर बाद कलियुग आय, कलियुगेम दुनिया बदल जाय। रपिया कटोरो पाणी वके, रपियार तेर चणा वे जाय। हाडकार ढेर पड जाय, कळवार पुळी पालकीम बेस जाय। मायन बेटा भारी वे जाय, बाप बेटार पट्ट कोनी, सासू बोडीर पट्ट कोनी। नवे नवे दख आयक लागो, दखेरो निदान लाग कोनी। लोक पिसार बॅग भर भरन हिंडे, पण डॉक्टर कती लाभ कोनी। आपण देखे महाराज, सेवाभाया एक एक वात केन गयो जको से वात घडगी। सेवाभायार एक ही बात अधुरी कोनी रेगी। पण जसो जसो काळ बदलतो जारो छ, वसो वसो दुनिया बदलती जारी छ महाराज। पेनार काळेम लोक कुकडेर लढाई लगाय। कुकडेर लढाई, पेनार काळेम कुकडेर लढाई लगाय। दुसरो काळ आयो, हेलार लढाई लगाय, हेलार टक्कर। अब बी चालच मोती मातार जत्राम। दुसरो काळ हेलार टक्कर लगाय। आणि अब तिसरो काळ छ कलियुगेम मनक्या मनक्यार लढाई लगारेच। महाराज महाराजेर लढाई लगारेच महाराज। आचो रेगो कोनी, आचो रेगो कोनी। एक दन वात कसी वेगी महाराज, दी गाम र, दी गाम र, दोई अलग अलग र, पण दोई गामेम कार्यक्रम आयोजित किदे। एके गामेम एको पांडव प्रताप आणि एके गामेम महाभारत। अब घरेम दीच झणा, दोई झणा निमंत्रण आवगो दोई जागेरो, दोई झणान दोई जागेरो निमंत्रण आवगो, दोईन विचार किदे के लागो आपण कत कत जाया। तो एक काई कच, माटी काई कच, तू के लागो पांडव प्रताप सांभळेन जो, म के लागो महाभारत सांभळेन जाऊ छु। अन म जे रातभर सांभळी के लागो, परभाती आताणी तोन के दू छु, तू जे रातभर सांभळीस के लागो, तू आताणी मन के देस। अब ये रातभर भागवत सांभळे, पाची पांडव सांभळे, पण ये आची वात कोई ध्यानेम लिदे कोनी महाराज। करताणी ये चालू विषय पर स्वर्गीय सुखदेव भिलाजी राठोड, माजी सरपंच भेंडीमाला, इंदूर सामुती 51 रुपया, श्री बाबूसिंग महाराज, सेवालाल महाराज संस्थान भेंडीमाला, इंदूर सामुती 51 रुपया, संतोष राठोड आयोजक, इंदूर सामुती 51 रुपया। चालू विषय सुरुवात। दोईन रातभर सांभळ लिदे महाराज, आची आची वात लिदे कोनी। रातभर सांभळ लिदे, घर आवगे, परभाती दन निकळगो महाराज। मुंडो मुंडो धो लिदे, हांगोळी कर लिदे, अन चा मेल दिनी बाई। अन निकळो रातेर विषय। माटी कच, काय के लागो, तू रातेन पांडव प्रताप सांभळेन गी, काई काई सांभळेन आई के लागो मन क। पर बैर जात एक प्रकारे भारीच रच। कोनी के लागो, पहिले तू महाभारत सांभळेन गेतो, तू काई काई सांभळेन आयो जकोण मन क के लागो। पण माटी केल लगो की भा रातेन महाराज केरो तो के लागो, महाभारतेम कृष्ण भगवानेन 16,108 तांडरी छ। 16,108 तांडरी छ। बस बाई के लागो, तारो काई विचार छ? माटी कच, कृष्ण भगवानेन 16,108 तांडरी छ के लागो, मारी विचार चालू छ के लागो, एक दी तांडरी मनी कर लेणो। पण माटी विचारो बाईन, तारो काई मेळ छ के लागो। ई बाई बी सांभळेन आई एकच वात। काई सांभळी बाई? द्रुपदान के लागो पाच मालक वेते। पण मालक, तारो काई विचार छ? मारो विचार असो चालू छ के लागो, एक दी मनी कर लेणो। कारण माता काळ असो बदलतो जारो छ आणि काळेर एक प्रकारे वेदना वेरी छ। काळ जसो जसो बदलतो जारो छ, वसी वसी पिढी बदलती जारी। करे सेवाभायान प्रार्थना करेर छ। ए भाया तारे देशेम काई काई, ए बगला भूके रे, ए सुगो जोड़ताणी रे। ए भाया तारे देशेम, ए बगला भूके रे, सुगो जोड़ताणी रे। पिसारे लार जग रे भाऊ। ए पगला। भजन काई केरो भाया, तारे देशेम काई काई चालरो छ। कागला भुके रे बगला, ए बगला भुके रे कागला धापरे छ। सुको छोडताणी गिलो धडधड बळरो छ। रेगो कोनी न्याय, अब री कोनी नीती। खरे मनक्यार वेरी फजिती। खरे मनक्यार फजिती वेरी छ महाराज। खोटेर स्वागत वेरो छ। खरो बेसताणी, हेट बेसताणी रोरो छ न खोटेर ऊपर स्वागत वेरो छ। करताणी एक वात नानकी धार दागी। दी लबाड र महाराज। दी लबाड रे, पूरे गामेर में चोरी लबाडी करो, पूरो गाम लड़ातू लड़ातू उंदुरो आयुष्य चलगो। भगवानेर करणी आसो काळ पड़ो, आसो काळ पड़ो, येंदुन दोईन गाम छोडेर पाळी आवगी। दोई लबाडेन गाम छोडेर पाळी आवगी। अब एक चलगो मुंबईन, एक चलगो दिल्लीन। येंदूर 4-6 वर्षेन भंडारे ऊपर गाठ वेगी। दोई लबाड मळगे। दोई लबाड मळेर बावजूद, पण पहिलो लबाड कररो तो, जय सेवालाल भ्या, तारो कसे काई चालू छ? अरे विचारच मत के लागो। म अतरा कमा लिदो छू के लागो 4-6 वर्षेम की मार सात पीढ़ी हेट घर बेसन खाय के लागो। पण काई कमाय के लागो तू? म चांदनी चौकेर माई सात प्लाट ले मेलो के लागो दिल्लीर माई। चांदनी चौकेर माई सात प्लाट ले मेलो के लागो दिल्लीर माई। ठीक छ के लागो बा, 6 वर्षेम तू अतरी कमाई कर लिदो। पण तू बंबईन गेतो के लागो, तू काई कमाई किदो? अरे ई माटी काई, ई शेर र न ई सवा शेर। ई माटी का तर तू तो के लागो दिल्लीम लिदो हीच, म मुंबईम gate of India कन के लागो, 1 एकर जमीन लिदो के लागो, ओर बांधकाम चालू तो 6 साल वेगे के लागो, अन आजिक बांधकाम चालू रेवाळ के लागो। पण भगवानेर करणी आस वात वेगी के लागो, उपरेरी बांधकाम करतू करतू मिस्त्री पड़ो के लागो, 8 दन वेगे हेट पड़ोच कोनी, आवडी मोट मार बिल्डिंग छ के लागो। असे लबाड छ महाराज। करताणी ये लबाडेरी तू सावधान रेस का। करन ये भाया तारे देशेम। खरो रो धारो धार खोटो वेरो सर तोरा। ए दुनिया रे माई रे, लोक घणे वेगे बाजीगर। देशेन सारी लूट रे भाऊ। खरो रो धारो धार खोटो वेरो सर दोरा। दुनिया रे माई लोक घणे वेगे बाजीगर। देशेन सारी लूट रे बा। काई काई चालरो छ। 1500 रुपया बाईर खातेम पडे। 1500 रुपया बाईर खातेम पडे। जसी 50 रुपया तेल बडो। 100 रुपया किलेरो तेल, ई 1500 असो घोळ घालो, ई 1500 असो घोळ घालो महाराज, एके चोटेती तेल 150 रुपया किलो कर नाखो। आणि ये 1500 तो लिदी तो लिदी, पण आधे सावकारेर वावरा पडीत पाळ लागी। येंदूर एक एक गाडी चार चार बाई, एक एक गाडी चार चार बाई। नावडेनी महाराज शेतकरी बिचारेर वावरा पडीत पडगे। घर घर हिंडो रे पिसालेन बाई दिसत काई तीन सल, पण निंदाळेन चाल। पण लाडकी बेन जनावर मोदी करन महाराज लोक एके रातेम बाजी पलटरे छ। मार एक भजन छ परती। काई वात भराई रे शिंदे रे मातेम मातेम। नाको 1500 रुपया बाई रे खातेम। काई मातो लढायो रे सता लिदो हातेम। पण टाइम छेनी आपणे कन करन। ए भाया तारे देशेम। ए कलियुग रे माई पाप कमाई भरा गिरे से रे हुरदे रे माई। खोटेन मळो मान रे। चालू विषय पर सुरेश बाबूसिंग जाधव, इंदूर सामुती 21 रुपया। बद्दूसिंग, तेजूसिंग राठोड जनुना, इंदूर सामुती 21 रुपया याचा धन्यवाद। राठोड नंगार करीने 21 रुपया। करताणी महाराज, सेवा भाया जे जे वात बतानी केच वो वाटे मनक्या चालतो वेतो मनक्यारो एक प्रकारेरो उद्धार वे शिवाय रेनीच। करताणी वेळ जीवनेम एक बार मळीच, पुन्हा रूपी मळेवाळा छेनी। संत केदिनी, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आता तरी पहा पुढचा उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. ई जन्म एक बार मळो छ, पुन्हा रूपी मळेवाळो छेनी। 2 मिनिटेरो वेळ छ। करन भजन कच। चली जाय वेळ अब पछताईस, कोनी मळ र मोको। ए चली जाय वेळ पछ पछताईस, कोनी मळ र मोको। सजन हरी नामेरो लगाल टीको, सजन हरी नामेरो। ए चली जाय वेळ पछ पछताईस, कोनी मळ र मोको। ए चली जाय वेळ पछ पछताईस, कोनी मळ र मोको। सजन हरी ओ। नाशिवंत देह तारो ई तो जायवाळो, काळ एक दन भिया येन खायवाळो। अरे एक बार मळो मोको फेर मळेनी, मत दिजो र धोको। अरे एक बार मळो मोको फेर मळेनी, मत दिजो र धोको। सजन हरी। हो, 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 पोवरागडेन जतरा भराय। अरे साधु आय, जोगी आय। हा तेरे माई सारंगी लाय। रंगे ढंगेर गीत गाय। ए मुठी को धर्म दिजो र सेवा। वचन मारो हरदर दीजो आए वाह। हाओ, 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 जय सेवालाल, जय सेवालाल। केरसर।